जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हैं। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज 9 जून है सर, 9 जून है और सुबह के 9:30 बज चुके हैं। मोटर चलत है, नल खुले है ता पानी भरात है। और हमारे यहाँ सब्जी बन चुके हैं, आलू बने हैं, आलू लच्छा वाले बने हैं मसाला में। और का बोलथे ना, मैं ह अपन लिए वो बनाहूँ, पास्ता बनाहूँ और पापा के लिए रोटी बनाहूँ। त मैं पहले पास्ता ला फिंगा लेथों, आप मन बने रहो वीडियो में, ठीक। पता नहीं आवाज़ जाथे कि नहीं जाथे, काबर कि ना मोटर चलत हे। हो सकता अगर आवाज़ नहीं जात होही ना, तब मोला वॉइस ओवर करे लगे। अगर वॉइस ओवर करूँ ना तो लिपसिंग आगे पीछे हो जाही, तो थोड़ा से एडजस्ट कर लूँ संगवारी हो। तो चलो आप मन बने रहो। का फिंगाहूँ, छोटे से जो कढ़ाई है ना, ये कढ़ाई में फिंगाहूँ। बहुत दिन हो गए पास्ता, देखो ये वाला पास्ता है। थोड़ा से बनाओ संगवारी हो, देखो इधर के से, ये इतना से, ये ना फूल जाथे और ज़्यादा हो जाथे, तो इतना ही बनाऊँ। और ये जो बचिस ना बाकी के, ये इतना, इतना बाद में बनाऊँ, जैसे मोर शाम को खाए के मन लगी कभी तो बनाऊँ, या तो और सुबह ही देखता हूँ, या तो कोई और दिन बना लूँ, लेकिन उतना ही ला बनाऊँ, उतना खा लूँ मैं, हाँ, बस। पापा नहीं खाए, अदर कचरा ये सब नहीं खाए, हम ही मन खाथन बस। मम्मी भी बहुत कम खाथे, शौक नहीं ना, एक दो चम्मच खा ली, फिर खाए नहीं। तो हम ही अपन लिए बनात हूँ, बहुत दिन बाद में ऐसे नूडल्स वूडल्स बनात हूँ, मतलब ऐसे देखो मल्टी कलर सादा भी रहिस हे संगवारी हो, और एक ठो और आथे गोल वाले रथे, वो हा मतलब जैसे पाइप जैसे रथे, वो हा बस वो तिरछा मुड़े रथे, लेकिन वो भी अच्छा रथे, लेकिन बहुत टाइम हो गया ओला खाए नहीं है, यही ला खाथन ये वाले। देखो, तो यही चीज ला वो करथों, बनाथों मैं। तो चलो मैं पानी डाल देता हूँ और वो करता हूँ, उबाले ला रख देता हूँ। ज़्यादा पानी डालूँ तभी देखो फूल जाही पूरा। ठीक, थोड़ा सा नमक डाल देता हूँ। नमक ला भी भरे लगी संगवारी हो, डब्बा खाली होने वाला है। देखो इधर से भरे है, हो जाथे। और तेल डालने हैं। संगवारी हो कमेंट कर, देखो तो, संगवारी हो कमेंट करू कौन कौन सुबह में का नाश्ता करथो। परसों लाए हो पता है ना, परसों, लेकिन मैं बनाए तो नहीं रहूँ, कभी बनाऊँ शाम को, बनाऊँ शाम को, बनाऊँ करके बनाए नहीं हूँ। ता अब जाके बनात हूँ मैं, हाँ। अगर पापा आ जाही ना तो मोला एला बनाए छोड़ के ओकर ले पहले रोटी बनाए लगही। काबर वो अपन काम में चल दिही ना, तब मैं आराम से, और मोला आराम से खाथों अपन, कोई मत बैठे रहे मोर खाए के टाइम में, मैं अकेला खाथों ना तब मोला ठीक लगथे। देखो, तेल और पानी दिखत नहीं होही संगवारी हो, गिर जाही, मैं आप मन कैसे दिखाऊँ, दिखावत नहीं, ठीक है। तो देखो, तेल और थोड़ा थोड़ा करेंगे। पानी भरने वाला है संगवारी हो। ये देखत रहे लगी चम्मच चाहूँ वरना बैठ जाथे, पता है नीचे इसको। संगवारी हो, पाइप में मतलब डब्बा में ऐसे फंसाए नहीं हूँ, तो काम में भर दो ना, गिर गिर के पाइप है तो आधा एक घंटा ले भी ना, 20 से 30 मिनट तक चलथे नल हमर तरफ, और ऊपर से ज्यादा चल नहीं सकता। सही नहीं चलता। तो चलो संगवारी हो, मैं आ जाता। अंगना ला पोछना है, झाड़ू करना है, सब करना है। बाहर ला बस रह जाओ, बाहर में झाड़ू पोछा करेला। जात रहूँ बाहर में तो बहुत झन बैठे रहते, मतलब नेगेटिव इंसान मन भी जो मतलब जैसे से भी और अलग वाले जैसे रहते हैं, जैसे बाहर ही जाओ वैसे इंसान, तो ओकर वजह से मम्मी मन निकले मना करे, तो मैं नहीं जाऊँ बाहर, घर ही में रहता। देखो वाह, एकदम काला दिखत है। लेकिन रियल में तो अलग टाइप के है, तो हम बच्चे थे। और संगवारी हो, मोर वीडियो ला बिना स्किप करे देखे करो। पानी भर के मैं, चलो मैं बाद में मिलता हूँ, ठीक। तो संगवारी हो, देखो मोर पास्ता हो गए, देख पक चुके हे, दे उबाल डाले हूँ मैं एला, और थोड़ा ठंडा पानी डाले हूँ मैं, ये देखो गिलास में थोड़ा ठंडा पानी डाले हूँ मैं नॉर्मल, और मैं कढ़ाई चढ़ा रही हूँ। और ये प्याज, मिर्ची, ये मिर्ची है, ये प्याज, ये टमाटर, धनिया, सब ला काट के रख चुके हूँ संगवारी हो। और यहाँ डालूँ मैं, और ये रहे पास्ता मसाला, मतलब मैगी मसाला, पास्ता मसाला नहीं रहिसे, तो मैगी मसाला भी चल सकते हैं, तो मैगी मसाला डालूँ मैं। सब ला मतलब टमाटो वमाटो डाल के वो वाले पसंद आत होही, लेकिन मोला ये भूंजे चीज पसंद आथे। मोला ज्यादातर कुछ भी रहे ना, अच्छा भुंजाना चाहिए। थोड़ा सरसों डालो संगवारी हो, तो बस इतना से बस सरसों डालना है। और मिर्ची सब ला दिखलाओ संगवारी हो, अपन ला भुंजात तन फिर दिखलाओ, ठीक है। छटकथे बहुत। और पहले से सब ला काट के रखबे ना, तब और ज्यादा वो हो जाथे, मतलब सब मिक्स हो जाथे, ऐसा लगथे। अरे, रात तक से ये चम्मच से चलाऊँ। चलो, आप मन बैक से दिखलात हूँ, ठीक। इधर संगवारी हो, भुंजा गे हे। देखो, पक भी गे, पिंक पिंक दिखत हो, ये देखो, पक तो गे हे, मतलब ये जितना पकना चाहिए उतना पक गे। और अब टमाटर डालथों संगवारी हो, एक हाथ में कैमरा पकड़े हूँ, एक हाथ में मतलब वो पकड़े हूँ, टमाटर डालथों, ओकर बाद मिलथों, ठीक। टमाटर डाल डाले संगवारी हो। ये दे हल्दी कहाँ है यार, हल्दी एकदम थोड़ी सी हल्दी डालना है, नाम मात्र एक चुटकी बस। और ओकर बाद नमक, नमक भी स्वाद अनुसार डालू, अपन जितना चाहिए रही। मोला तो अभी कैसे नमक कम लगथे ना, तो मैं थोड़ा ज्यादा खात हूँ। अब अभी थोड़ा वो चलत ना, गर्मी के दिन ही खाबे नहीं खाबे त वो बेकार हो जाथे। अभी मिर्ची डालत हूँ मैं थोड़ा सा, पीसे वाले मिर्ची हरे, रेड वाले, काबर मैं वो वाले मिर्ची ला थोड़ी सी ही बस डाले रहूँ, एक ही ठो डाले रहूँ मैं, हाँ, हरा मिर्ची। तो अभी एला डालूँ, अभी चाकू फाड़े लगे हो। फट गई, देखो। आप मन कैसे बनाथो बताओ कमेंट करके संगवारी हो, कमेंट भी करो। और कौन कौन नहीं बनाए, बने बनाए खाथे, मतलब बनाथे घर में त खाथे वो वाले बताओ, वो वाला। हमन नहीं बनान, घर में बनथे, माँ मन बनाथे त खाथन। जो भी ऐसे भी बताओ कमेंट में, लड़का हो चाहे लड़की हो, जो भी देखत हो, सभी देखत हो, मतलब अपन अपन मोबाइल में जो भी देखत हो बताओ संगवारी हो। और एला भी थोड़ा पकन देथों, थोड़ा टमाटर गलही ना, तब थोड़ा ठीक लगही। और मोर पास्ता तो हो गए संगवारी हो, देखो पक गए, ये देखो पकड़ाए नहीं, बहुत मुश्किल हो जाता। मैं सब काम वाम ला कर डरे हूँ संगवारी हो, झाड़ू पोछा बर्तन जितना रही सब ला करे हूँ। ओकर बाद ना हाथ पैर धोए, मुंह धोए हूँ, तब फिर रूम ह सूखे नहीं रही, रूम ला धोए हूँ तब संगवारी हो, तब पंखा चला हूँ, फिर वहीं पे टमाटर वमाटर सब ला काटे हूँ मैं। और थोड़ा हवा भी खा हूँ, तभी फिर आ हूँ। मतलब 8 बज के, 8 से ज़्यादा हो गए, मोर वीडियो अपलोड हो गए संगवारी हो, मतलब अपलोड करे बर छोड़ दे हूँ, 9 बजे पब्लिक होही। और ये तो अभी लगे नहीं संगवारी हो, पब्लिक होही 9 बजे। और मैं अभी नाश्ता बनात हूँ, उतना टाइम से मतलब उबाले बर रखे रहूँ संगवारी हो, लेकिन उबाले रहूँ, लेकिन मैं नहीं करूँ, काबर नल चलत रहिथे ना, तो नल में पानी भरना ज़्यादा जरूरी रहथे। नाश्ता आधा घंटा 1 घंटा बाद कइसनो भी करके कर लूँ, पानी अगर चल दी ना तो पानी नहीं भर सकन। टैंकर आथे हमार तरफ, लेकिन टैंकर से पानी नहीं भरन हमन ह, घर में ही भरथन, काबर अतना में चल जाथे। अगर और नहीं भरूँ ना तो दिक्कत होही, ओकर वजह से मोला पानी भरे लगथे संगवारी हो। मस्त खुशबू आथे, एमे ना वो डालूँ ना धनिया वनिया, तब और अच्छा लगही और भुंजाही तब फिर देखो मैं दिखलात हूँ आप मन। लाइट ऑन कर संगवारी हो कैमरा के, तेकर वजह से वो लगत होही। थोड़ा पकन दे, मोला ऐसे ठीक लगथे संगवारी हो। और आप मन कमेंट मत करो कि कढ़ाई ऐसे हो गए करके, लेकिन वो हो जाथे, कईयों साल पुराना है कढ़ाई है। मोर माँ जब ले रिहिस, मोर माँ ह। त चलो संगवारी हो, मैं पास्ता डालत हूँ। रुको, कैमरा पकड़े ना संगवारी हो, त मोला नहीं बनाथे, ओकर वजह से मोला पास्ता डाले लगी। ये देखो पास्ता, त एला मैं डालत हूँ, ओकर बाद मिलत हूँ, ठीक। देखो संगवारी हो, पास्ता डाल रहे हो, चनचनात हे कढ़ाई ह, मतलब डाले हो त थोड़ा पानी वाले रहिस ना। अब एला एकदम भूंजहूँ, पूरा रेड होत तक ले, पूरा सूखा नहीं हो जी, कढ़ैया में चटके जैसे नहीं हो जाए ना, तब तक मोला ठीक नहीं लगे। तो एला मैं पकात हूँ और धनिया भी डालहूँ फिर ओकर बाद। तो चलो पकात हूँ, ओकर बाद मिलत हूँ, ठीक। देखो संगवारी हो, मोर पास्ता बन चुकी, जोन जोन ला खाना है आ जाओ, ठीक। संगवारी हो, मैं दिन भर आप मन से मिले नहीं हूँ और शाम के अभी ना 5:30 बज चुके हैं, तब मैं और मतलब वीडियो बनात हूँ। मैं दोपहर में सो गए रहूँ और पता नहीं आज बहुत ज़्यादा नींद आत हे एकदम, मतलब बैठे बैठे भी अभी उंघासी जैसे लगत रही। सो के अभी उठ के आ हूँ, मतलब ना 4:15 बजे की सो के उठे हूँ, 4:15 या 4:30 बजे रही, मतलब नींद थोड़ा थोड़ा खुलत रही, लेकिन उठ के ना ऊपर से अभी आ हूँ, ऊपर रूम में सोए थे ना, तो अभी आ हूँ 5 बजे और मुँह धो के बैठे हूँ और नींद नींद लगत हे मोला, चाय पिए के मन होथे, पता नहीं आज कि नींद ह भगी ऐसे करके। और दूध भी है ना, तो दूध चाय बनाऊँ सोचत हूँ। बहुत ज़्यादा नींद आत हे, बता नहीं सकूँ। देखिए सही सीधा। और संगवारी हो, आज के ब्लॉग तो वैसे भी एकदम ज़्यादा लॉन्ग हो गए है, काबर मैं बहुत सारा बना ले रहूँ सुबह में, वही काम करत रहूँ त। आप मन देखे चुका कतना बैकग्राउंड में एकदम मोटर चलत हे ना, तो आवाज़ आत रहिस हे, मतलब पानी वाले मोटर चलात रहिन तो ओकर आवाज़ आत रहिस हे। मैं काय कर सकत हूँ, ब्लॉग नल उतना टाइम खुलिस और नाश्ता बनाए के भी टाइमिंग वही हो गिस हे, तो थोड़ा सो हो गिस हे। कुछ मिनट तक ही, मतलब ब्लॉग में ऐसे ऐसे 5 मिनट तक शायद ना, 5 से ज़्यादा ही आ गइस, मतलब ना वो मोटर के आवाज़, ओकर बाद नहीं है संगवारी हो त कुछ नहीं, आज एडजस्ट कर लो संगवारी। और जो भी मोर चैनल में आए हो ना पहली बार, वो सब्सक्राइब घलो कर दो संगवारी हो। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग अतने दूर तक रखूँ। अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।